जय भोजपुरी सब भोजपुरिया श्रोतागण के हम आपके भाई बेटा दोस्त जीजी तिवारी जी प्रणाम करल बानी। का हाल आशा करतनी आप लोग बहुत बढ़िया हो। हम जा तो रिव्यू आप लोग के चैनल के नाम तो है पते बा, बीएफसी रिएक्शन एंड रिव्यू। अब तक रिएक्शन तो आप लोग देखते हैं, लेकिन रिव्यू तो वीडियो के अंदर ही थोड़ा बहुत देखे के मिल जाला, लेकिन एक डीप रिव्यू तो इहो वीडियो में पूरा डीप रिव्यू ना, बस इंफॉर्मेशन के आप लोग के हर एक गाना जो भी आई नया नया गाना ओकर रिव्यू भी दिहल जाई। अगर देवे लायक होखे ये हमरा ऊपर रही, ठीक बा। बस आप लोग सपोर्ट प्यार आशीर्वाद देम जा। कुछ डीप रिव्यू उमें थोड़ा कुछ बुराई भी हुई, अगर उमें कोनो चीज बुराई बाटे मतलब एक अलग तरीका से बुराई हुई, मतलब को कमी बहुत चीज कैसन कल गई तो अच्छा लगी, ऐसा कर गई तो अच्छा लगी, इस सजेशन के साथ हमें देवे कोशिश कल जाई। काहे कि अगर जब तक इंसान देखिए मेन का बना खाली बड़ाई से काम ना चलेला, कुछ कमी बा तो दिखावे के पड़ेला, एहसास करावे के पड़ेला। इंडस्ट्री बदल रहा बा, सोच बदल रहा बा, दर्शक भी अपडेट हो रहा बड़े, आप लोग भी अपडेट हो रहा बानी जा, तब हमनियों को भी तो अपडेट होगे चाहिए। खाली तारीफ कैला से ना हुई, कुछ चीज कमी भी होला, उस चीज के भी बतावल जरूरी होला, ताकि उसे वो वीडियो के बनावे वाला इंडस्ट्री के लोग डायरेक्टर प्रोड्यूसर वो उम्मीद करे लाइक हमनी के कि एक जब प्रोड्यूसर डायरेक्टर चाहे कतो ना सुपरस्टार हो बड़ हो, बस हर एक गाना रिलीज होला वो दिन वो एक दिन समझी के नया स्टार बड़े, जब हिट हो जाला गाना तो वो दिन वो बड़ा स्टार होले, ना हिट होला फला फला तो दिन मन थोड़ा हो जाला केहू के भी। तो हर आदमी अपने काम के देखल चाहे पब्लिक के रिस्पॉन्स का बा, मीडिया में लोग के रिस्पॉन्स का बा, मीडिया हर एक कई तरह के और भी जे चर्चा उर्चा करे वाला लोग बाटे, जे आकलन करेला रिव्यू रिएक्शन देवेला वो लोग के कार्य पड़ा, तो कहीं ना कहीं सही असर पड़े चाहिए इंसान पे, ओरिजिनलिटी सच्चाई देखावल जरूरी होला। तो क्या भोजपुरी में अब तक ई बा के तारीफ पवन सिंह फैन बन तो पवन सिंह की तारीफ करम, खेसारी लाल के फैन बन तो खेसारी की तारीफ करी। ऐसा ज्यादातर चैनल आपकी यह देखे के मिली कि जौन की मतलब रिपोर्टिंग सही ना करेले, रिपोर्टिंग जौन होला न्यूज सही, बल्कि वो में ई ज्यादातर होला कि एक दूसरे के पक्षपात ज्यादा होला कि ज्यादा खेसारी लाल के फैन बड़े तो हम खेसारी लाल के तारीफ करम, पवन सिंह फैन बड़े बाकी, जबकि हम ऐसा आप लोग के बीच में ना रखम। ऐसा क्या हमारी सिद्धांत ना हम प्रॉपर सच्चाई और बात हम अगर गलत बात तो ये रिएक्शन लेके सॉरी रिव्यू लेके आप लोग के बीच में हाजिर बानी। पवन सिंह का नया गाना एक बार मीठा मीठा बथे कमरिया 2। तो ये गाना में अभी तो कह दे जब पब्लिक आप लोग जो चीज पसंद कर देवे नहीं जानू वो चीज पे हमनी का औकात का बा और हमारा औकात का बा, कोई चीज को हम बुरा कहम, ठीक बा। लेकिन कुछ कुछ चीज कमी देखल जी, मतलब आप समझ हम आप करम तो खुद ही आप समझम, बाकी हम थोड़े भागे नहीं जो आप लोग से कहबे करे नहीं कि अगर कुछ गलत लगा तो कुछ चीज मतलब बताई जा रही तभी हम भी समझे, एक हम भी कोनो भगवान महान आदमी ना हो, इंसान हो, बस कोशिश करे नहीं करेंगे। तो बस आप लोग सपोर्ट प्यार चाहिए, बताइम जाए का चीज बटे। बस ये रिक्स एक बारे में कुछ गाना के बारे में बता दी, बस देखनी है 2-3 बार देखनी है, लेकिन नेक्स्ट जो रिव्यू आई और गाना के उनमें थोड़ा डीप नोट करम, क्या अभी थोड़ा बहुत सारा काम आ गई बा, ऐसे एक खातिर सॉरी चाहिए थोड़ा। आप लोग जानते हैं कोई चैनल चला ला जय भोजपुरी चैनल का आप लोग सब्सक्राइब करम जा, दिल के कुछ बात करे नहीं, इंडस्ट्री के बारे में कुछ सुझाव समझाव देवे नहीं, तो जय भोजपुरी चैनल के नीचे डिस्क्रिप्शन लिंक बाद सरकार रिएक्शन चैनल के भी सब्सक्राइब करें। बाकी भाई के तो प्यार आशीर्वाद देवे करें जा जीजी तिवारी जो ऑफिशियल पे का हम कभी कभी ऐसा लोग बानू कि कभी कभी कम के हमारे गाना सुनी जाते कई लोग आरोप लगाई खाली प्रमोशन अपन करे वाला, नेगेटिविटी माइंड इतना लोग में भरल का कहल जाओ ये सब तो बस खाली रिएक्शन में प्रमोशन करेगा आप लोग से कहम, बाकी और चीज में ना कहम कि हमारा ऑफिशियल चैनल सब्सक्राइब करी जा। अगर निकल जी कभी देखिए सब आदमी माइंड हम बेकार बात माइंड में ना रखी, अच्छा बनल चाहे नहीं, जितना अनुशासन जितना नियम और जितना बढ़िया काम हो सके वो करल चाहे नहीं। तो बाकी आप लोग सपोर्ट प्यार देम जा, अगर वो लायक हो हम तो ना लायक हम तो मैं निकाल देम जो आपके ऊपर बाटे, डिसलाइक और लाइक दोनों के आपके पास बटन बाटे। तो चलिए बात कर ले जाओ मीठा मीठा बथे कमरिया 2। तो एक गाना के लेके क्रेज तो रहे पब्लिक में, ये बात माने के पड़ी, बहुत क्रेज रहे, एक गाना कब आवे इंतजार लोग करत रहे, ओकर असर दिखल है। अब एक और बात में बात कर दी कि कई गो वीडियो वही पे बनैले बनी का ऐड लगावे के, कई लोग कहे का ऐड लगा दे तो हो लगा, देखिए सब अब मत बात करी जा, क्यों भी हो जाए भोजपुरी दर्शक अगर सच में बन जाए ये सब बात मत करे, ऐड लगावल ठीक है, बुरा बात ना है, ऐड लगावे खातिर उतना बजट चाहेला, लाखों के ऐड लागेला, आपके पता होगी चाहिए। और ऐड लगा के आपके तक कोनो वीडियो आ रहा बा, आप उस चीज के पसंद करते तभी तो क्लिक करके देखम, पसंद नहीं है तो ऐड से आवे का, आप कंप्यूटर मोबाइल खोले नहीं तो कतने ऐड दिखेला ना, तो सब ऐड आप क्लिक करे नहीं नानू। अगर कोनो ऐड बाटे खेसारी लाल के गाना पवन सिंह के गाना तो क्लिक करे नहीं, क्या आपके मन में पहले से तो ऐड के कोशिश प्रमोशन के कोशिश है कि दर्शक तक उस चीज के पहुंचावल। मान ली कभी चैनल छोट बा, कोनो कलाकार छोट बा, मान ली हम ही बनी, हम एकदम हाई लेवल के 50,000 1 लाख बना के वो वीडियो बनैले बानी, अब हमारे जीजी तिवारी जो ऑफिशियल बता 5-6 हजार सब्सक्राइबर बाड़े, और हम चाहते नहीं गाना कि जब लाखों तक तो ऐड लगाई तभी तो लाखों करोड़ों दर्शक तक पहुंची, वो चीज के देखी लोग अच्छा लगी तो लाइक कर हर एक आदमी, तो वही चीजें जब भावला तो सब 10-2-4 गो लोग की कला से मत पड़ी जा, ऐड लगा के आवे चाहे कैसे हुआ, आप केहू के रोकल नहीं है ऐड लगावे से,
तो ठीक बात, ऐड लगाओ, कंपनी अपन मालिक कंपनी 10 लाख 5 लाख बजट लगैले बा 2 लाख, तो ऐड लगाई ना कि हमार रिकवरी वैसन होखे, जे प्रोड्यूसर लगैले बा। स्टार के काम होता 10 लाख 5 लाख अपन सैलरी लेके अपन पेमेंट लेके बैठ जाले, उनका दूसर का गाना शूटिंग कर रहा बड़े, लेकिन एगो कंपनी लगैले तो अपन रिकवरी कल चाहे तो सब पे मत पड़ी जा। बहुत कहल जाओ तो गाना के बेसब्री से इंतजार रहे, इंतजार दर्शक करत रहन, ओकर असर दिखल है। मतलब कई गो रिकॉर्ड भी बनल बा, ओकरा बारे में हमरा उतना डीप में जानकारी नहीं है, ऐसे कुछ ना कम, लेकिन पब्लिक के बहुत शानदार परफॉर्मेंस, मतलब कह जानू बढ़िया पब्लिक के सपोर्ट मिल रहा बा, पब्लिक देखल चाहती है, वीडियो के शेयर भी हो रहा बाटे। बहुत जल्दी सोशल मीडिया साइट जो बड़े शॉर्ट वीडियो वाला पे भी आपको गाना देखे मिली। और बात कर जाओ गाना के वीडियो डायरेक्शन जबरदस्त रहे, काहे में जो नाम बा वो रवि पंडित, इस शख्स के हम वो घर से फैन हो गए जब तो पल जवानिया ओढ़निया गाना आई रहे। पहलका बार जब देखले रही तो बैक टू बैक पवन सिंह लॉकडाउन में गाना बन रहे तो दिल में समा गिले, काहे कि अक्सर वीडियो जो देखे तो 2D वाला 2D समझत नहीं, 2D 3D का होला। अब हम बैठल बानी नो तो बस ही सामने 2D वाला काम चल रहा बा। अभी हम बैठल बानी तो एक सामने से हमारे कैमरा लागल बा, एगो हेने से कैमरा लागल बा, एगो हेने से, कभी सामने हम देख के बोलते हैं लेकिन सीन आपके दिखाओ जी हेलंगे वाला तू है 2D। कभी कभी कैमरा घूमत रहेला तो सीन इफेक्ट के साथ कैमरा भी घूम रहा बा। जब ये सब कुछ होला तो 3D वाला मजा आवेला। तो उहे जब हम इनके डायरेक्शन में देखनी ऐसा वीडियो पहला बार, एक पहले आरन देव के भी देख ले रही थोड़ा बहुत, लेकिन इनका में बहुत कुछ देखनी, काफी कमाल के डायरेक्शन कर। हीरोइन एक्टर ऐसा नाच रहा बा, लेकिन ओकर फिर कैमरा थोड़ा ओकरा मुंह तक ले जाके जूम करके थोड़ा कैमरा के हिला के 3D पवन खेसारी जो भी मतलब जो स्टार बड़े सामने देख के नाचता रहे, लेकिन उनका के शूट कर जा रहे लंगे से पीछे से आगे पीछे से, तो सब देखे में अच्छा लगेला, दिल के मतलब वीडियो में शूट कर लगे, मन कर वीडियो के देखल जाओ बार बार। तो ये चीज में देखे के मिलल बा। एक बाद बात कर जो कॉन्सेप्ट कैसन बाटे, कॉन्सेप्ट देखी गाना जोन बाटे ज्यादातर कहा पति पत्नी वाला में स्टोरी बाटे। पति पत्नी के, एक पत्नी के शिकायत बा अपना पति से, लव वाला शिकायत, ना कि नाराजगी ना, जौन शिकायत होला, जौन प्यार में क्या कह जाओ एगो ताना तनी होला, जौन की गुस्सा वसा, मतलब गुस्सा नहीं है मैं बात के एगो चटनी होकबे कर लो अलग माजे जो है आदमी जानता। तो वो हिसाब से देखल जाओ तो फिल्म के सही फिल्म आवल गई बा, वो हिसाब से थोड़ा बोल्ड सीन हॉट सीन भी देखावल बा। तो कई लोग इहू पे सवाल, अश्लीलता अश्लीलता, महाराज अश्लीलता ये नहीं है, आप मानिए अश्लीलता ये नहीं है। हॉलीवुड फिल्म में पूरा के पूरा देखावल जाला, समझ हम कहम ना, पूरा के पूरा कह देखावल जाला, लेकिन ये आपके डिसीजन करे के बानू कि आपके ई वाला गाना अपना पापा मम्मी बैठल बड़े हो जे हम ई गाना प्ले कर देम ना, ये आपके डिसीजन लेवे के बाद हमारा ई गाना वजह नहीं के प्ले करेंगे। ये पति पत्नी के बीच में देखा, अगर आपके देखे के मन करता आप अकेले में देख के हेडफोन लगा के देखी। अभी गाना में मान ली कुछ शब्द बाटे कुछ खराब, तो ये गाना के डीजे बजे लगे का काम बा, आप हेडफोन लगा के खुद सुन ली ना। हॉलीवुड में भी तो बनेला, हरीश रश्मिया के किस स्टार कर रहा, लेगो किस करे ले, लेगो सीन के लिए बड़े उनका केहू थोड़े बस कहेला ना कहेला, सबके करम हर टाइप के स्टार होले, हर टाइप के कलाकार होले, हर एक टाइप के फिल्म बनेला। सनी लियोन बॉलीवुड में फिल्म कर रहा बड़ी, तुमका अश्लीलता का है, उनका तो बढ़िया से सनी लियोन जी इज्जत दिया जाला, काहे को पब्लिक के इज्जत दे रहा उनका समझ बा कि काम कोनो खराब ना होला, हर एक काम ही होला, हर एक काम में करे खातिर मेहनत और दिमाग लागेला भैया, पैसा भी लागेला। तो चीज के बात मानी जा आप लोग, अश्लीलता हर एक चीज पर रोक ना लो, और मैं उतना जितना फिल्म के जितना स्टोरी कॉन्सेप्ट के डिमांड बा हिसाब से उतना देखावल जरूरी बा। ये डायरेक्टर के काम है कि का देखावे, पवन सिंह थोड़े कहले घइए सीन देखाई होए सीन देखाई, तो आरोप लगाओ एगो हतना बड़ स्टार जे रिस्पेक्ट दी जा महाराज, सीनियर स्टार हन, तो ये सब आप मन से निकाल दीजिए। बस आप लोग के कुछ लोग माइंड सेट बना दिया जाला, जैसे आतंकवादी के माइंड सेट बना दिया जाला, आप मारो मारो गोली मारो पब्लिक को, वगैरह जन्नत मिली हो मेरी कई हो, तो सब आपके माइंड सेट बनावल जा रहा बा कुछ लोग द्वारा, भोजपुरी में जो बर्बाद कर रहा, भोजपुरी के पीछे लागल वालों। तो मिला के जौन फिल्मावल बा, डायरेक्शन बा कमाल के बाटे, कॉन्सेप्ट भी, कोरियोग्राफी बात कर, डांस बहुत। पवन सिंह एक लास्ट वीडियो कुछ देखा जानू तो हर एक गाना में होली के वीडियो से डांस करत नजर आ रहा बड़े, जौन पहले साइलेंट ज्यादा रहता खड़ा हो गई, लेकिन एमे कुछ खुलल, पता ना का कारण भाई, तो पवन सिंह ही बता पाइन, डांस ठुमका लगाओ रहा बड़े, जौन दर्शक के दिल में डायरेक्ट घुस जाता, दर्शक छोड़ी हमारा दिल में घुस जाता। आप लोग के हाल तुम जानते हो कम, आप लोग इतना उनका से प्यार करे नहीं, हम तो मान ली कुछ चीज में उनकर शिकायतों करे नहीं, एथियो करे नहीं, वो करे नहीं, क्या हमारा सच्चाई आप लोग को दिखावे के बाद, तो हमारा पे जब असर कर देता उनका ठुमका और डांस तक कमाल के बाटे। तो वीडियो डायरेक्शन भी कमाल के बाद, ओकरा बाद पवन सिंह के बाद में करम। अब बात जो आवे अगला बार से जो आपके बीच में रिव्यू आई नो डीप में आई, एक बाद बात कर लिया जो ऑडियो के, ऑडियो है मतलब बहुत दिन के बाद कोनो पवन सिंह के गाना जौन बाटे म्यूजिक ओकर दिल छूले बा,
कमाल की म्यूजिक बा, एनर्जी वाला बा, मन कर वो बाजा तो शुरू होता न तो हिलावत अंदर से, मन करता है झुमावे के मन करता, ओइसन म्यूजिक बाटे। छोटे बाबा के सैल्यूट बाटे, जबरदस्त म्यूजिक बनैले बानी। गाना शब्द प्रकाश बारूद जी शायद लिखले बड़े कमाल के, लिखे एक एक शब्द मतलब नया नया लाग रहा बा, बहुत कम में शब्द ऐसा लाग रहा बा कि जौन की चोरावल गइल बा, मतलब मैच हो ना वाले से ना वाला के हो गाना से मैच हो रहा, लेकिन में बहुत काफी नया नया शब्द दिल गइल बा। ये आप गाना के अंदर आप सुनम लिरिक्स में, ये आपके फील हुई कि में नया नया शब्द आपके बाटे। और पवन सिंह के गायकी के तय है कहीं छोड़ दूं कर गायकी, उनका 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 सब भोजपुरी में के ज्यादा जाने लगा गायकी के बारे में, ये हम भी कहतनी कहम खुद से सच कहतनी, फील कौन भाव के उ समझेले, ये ना कि गायक है तो बस गाना गावे तो ना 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 कर देनी, गाना कौना फील के बाटे, रोमांटिक है, सैड है, ये एगो सिंगर उ समझेले कौना भाव में कह जाता, कौना समय की गाना हटे, ओजा ओजा तनी ना जैसे कह जाला जौन खिंचाओ जौन भारे कहाँ, अरे ये सब भाव पवन सिंह जाने ले, उनके भी आज उनके के फॉलो करके भोजपुरी में कई गायक आज गा रहल बाड़े। तो एक गायक लोग भी मानेला, लोग सब कोई कहेला तू भाव यार कमाल के हर जगह जौन दिले बाड़े के कहाँ, और के थोड़ा गाना वाद ना बैठ नहीं कहे कामे कर तो याद नहीं है, लेकिन वो भाव सुनले बा, रिएक्शन देनी है तो सब याद बाटे, कमाल के बाटे, सब जबरदस्त बाटे। अब क्या बात कही जाओ, परफॉर्मेंस एक्टिंग, हाँ एक बात के भी ना ठुकरावल जा सकता, जेमे मॉडल बाड़ी पता ना का तापसी जी नाम हटे, कमाल के मतलब ना कह जाला कटीली, एगो ना कह जाला दिल में धस जाला उनकर चेहरा, उनकर अंदाज, एक्सप्रेशन, सबसे एक्सप्रेशन उनकर असर कर रहा, जन बाथरूम में नहा तारी तो गाना सुन के पिया बड़ा क्वेश्चन, तू जो जब भाव लिपसिन दे रहा बनी रहे दिल के टच कर देता, वो लिपसिन कमाल एकदम बहुत जबरदस्त बाटे। बाकी उनकर लिपसिन भी जौन हर जगह पे एक्सप्रेशन जौन बाटे का कही एकदम जबरदस्त बात है, बहुत जबरदस्त। आवे वाला दिन में गाना के बाद उनका डिमांड भी बढ़ जी भोजपुरी इंडस्ट्री में, जैसे मधु जी, डिम्पल सिंह जी, बहुत लोग जो भी स्टार आजकल मॉडल वालों वैसन को इनको डिमांड बन जी, क्या हमारा पता देखले बानी क्या और भी पहले, लेकिन ध्यान नहीं किया, लेकिन ये गाना से तो लोग नाम भी उनकर याद कर ली, तो जबरदस्त और टॉप क्लास के भी लागल रहा बड़ी, एकदम हॉट बोल्ड जौन सीन में देखले बड़ी, अंदाज से ठुमका उमका भी लगैले बाड़ी, जौन हिसाब से सब कुछ मिला के उनको इग्नोर ना कल जा सकता, बेस्ट परफॉर्मेंस दिले बाड़ी, मैच कर दिले बाड़ी पवन सिंह के साथ। और बात कर लीजिए गाना के, सब मिला के सब कुछ बढ़िया बा, भाई मैं गाना में कुछ बात करे लायक बाना, शब्द बढ़िया बाटे, पवन सिंह के परफॉर्मेंस ऑलरेडी वो बढ़िया बा, स्टार हवन, स्टार कलाकार हवन, उनका बारे में कुछ कहेंगे, आप लोग दर्शक बानी, गाना हिट बा, आप लोग इतना पसंद करते नहीं, तब आप लोग हमारा बताइए जा स्टार, अब 5 में से 5 स्टार दे, इस देम आप लोग खाती, आप लोग खाती क्या, आप लोग आई गाना गाता ना पसंद कर दिल कि हमारा औकात नहीं है चीज के डिसीजन करे के, तो बहुत जबरदस्त बा। और का कने कभी पूरा डीप में नहीं की गई, पूरा डीप में नहीं गई, कमी अभी जो में बात बाटे, हाँ इनमें कुछ खासियत बा, एगो जो स्विमिंग पूल में सीन दिखा दिला बा, 4 चांद लगा दिले बा, वो 4 चांद लगा दिले बा, कहे मुनाहू देखे तब वो गाना अच्छा रही, लेकिन वो दिखा दिले तो कहीं ना कहीं अलग दिमाग से सोचले है, अलग सीन दिखावे की कोशिश कैले, तो वो टॉप क्लास के बाटे, बाथरूम के भी सीन दिखा दिहल, तो सब कुछ मिला के बढ़िया बाटे, जबरदस्त बा, देखे लायक बाटे, जो स्टोरी कॉन्सेप्ट बा वो हिसाब से वीडियो के बहुत बढ़िया फिल्मावल गईल बाटे, तो वो हिसाब से 1 नंबर के वीडियो बाटे। और जो क्या बात कर जाऊँ, सब बढ़िया बा, स्टार 5 में से 5 बाटे। बाकी और नेक्स्ट जो रिव्यू आई और गानन को मैं डीप में बात कर ली, ऐसा बात करो आप टेंशन ना लिए, बहुत लोग हम कहे के मतलब ये कहीं कुछ अगर कमी भी हुई वो चीज़ व्यू में देखावल जाए कि चीज़ पे काम कल जाओ डायरेक्टर द्वारा, टीम द्वारा, ठीक बा, क्या डायरेक्टर टीम ही करे के उनके जिम्मेवारी वाला ना, कैसा नहीं गाना बनी तो रवि पंडित जी की जिम्मेवारी बा, पवन सिंह तो खाली दे दिले का गाना गाएगा, एक डायरेक्शन करेगा बा, तो सब मिला के बहुत बढ़िया बा। आप लोग तनी प्यार आशीर्वाद दीजिए, चैनल के ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करी जाए, ये रिव्यू को बहुत ज़्यादा शेयर करी जाए, जय भोजपुरी एकता बना के रखी जाए।